Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel StudyPoint. Previous lecture में असीं सिखियोसीं त कंहिं बि डिग्री जेकी पॉजिटिव डिग्री गिवन हुजे उन जी असां कंपैरेटिव या सुपरलेटिव डिग्री जेकी आहे उहा कीअं ठाहियूं. अॼु जे लेक्चर में असीं एग्जाम्पल यूज़ कंदासीं ऐं पोइ एक्सरसाइज गिवन आहे जेकी उहा बि सॉल्व कंदासीं जंहिंमें असांखे डिफरेंट डिग्रीज़ ऑफ ऑब्जेक्टिव जेके आहिनि उहे पुट करणी पवंदियूं जुमिले जी स्ट्रक्चर ॾिसी करे. एग्जाम्पल नंबर 1 जो गिवन आहे प्रिवेंशन इज़ बेटर देन क्यूर. हाँ हिनी सेंटेंस में असां ॾिसूं ॿिनि शयुनि जे विच में कंपेरिजन आहे, हिकु प्रिवेंशन ऐं ॿियो क्यूअर जे विच में. त पोइ असीं कंपेरेटिव डिग्री यूज़ कंदासीं बेटर. छे सपोज़ असां वटि ऑप्शन मिलियल हुजनि गुड, बेटर ऐं बेस्ट, त असां कहिड़ी यूज़ कंदासीं बेटर, छो त कंपेरेटिव डिग्री जेकी गुड जी आहे उहा कहिड़ी आहे बेटर आहे. ऐं ॿियो ॿिनि शयुनि जी कंपेरिजन अची वई त असां छा यूज़ कंदासीं कंपेरेटिव डिग्री बेटर. उन खां पोइ आहे सेकेंड नंबर सेंटेंस सिल्वर इज़ मोर प्लेंटीफुल देन गोल्ड. हाणे इन सेंटेंस में ॾिसो सिल्वर ऐं गोल्ड जी छा आहे कंपेरिजन थियल आहे त माना असां कहिड़ी डिग्री यूज़ कंदासीं कंपेरेटिव डिग्री मोर प्लेंटीफुल. थर्ड असां वटि एग्जाम्पल आहे आयरन इज़ मोर यूज़फुल देन कॉपर. इन सेंटेंस में भी कंपेरिजन आहे आयरन ऐं कॉपर जे विच में, त असां कंपेरेटिव डिग्री यूज़ कंदासीं मोर यूज़फुल. उन खां पोइ नो अदर प्लैनेट इज़ एज बिग एज जुपिटर. हाणे हीअ सेंटेंस ॾिसो तव्हां सफ़ा जेको आहे उहो चेंज आहे, माना ग्रामेटिकल स्ट्रक्चर जे हिसाब सां ऐं ॿियो जेको आहे न डिग्रीज़ ऑफ ऑब्जेक्टिव जे हिसाब सां माना सफ़ा चेंज आहे, माना कंपेरिजन आहे हिन में. नो अदर प्लैनेट इज़ एज बिगर एज जुपिटर. हाणे माना थींदो वञी करे माना जुपिटर इज़ बिगेस्ट प्लैनेट ऑफ ऑल, ईअं बि चई सघूं था हिन सेंटेंस खे. ठीकु आहे. उन खां पोइ माना सुपरलेटिव डिग्री में वेंदो हलियो. A wise enemy is better than a foolish friend. हाणे ॾिसो कंपेरिजन आहे वाइज एनिमी ऐं फुलिश फ्रेंड जे विच में, त असां डिग्री कहिड़ी यूज़ कई कंपेरेटिव डिग्री. दिस इज़ द मोस्ट यूज़फुल ऑफ ऑल माय बुक्स. हाणे हीउ ॾिसो चए थो माना हीउ जेको बुक आहे मुंहिंजो सभिनी बुकनि मां छा यूज़फुल आहे मुंहिंजे लाइ, त मोस्ट यूज़फुल थी वियो, माना ऑल जी कंपेरिजन अची वई सभिनी शयुनि बुकनि मां मुंहिंजो हीउ जेको बुक आहे उहो मुंहिंजे लाइ वधीक फ़ाइदेमंद आहे. Note in comparative degree we always use than, but with senior, junior, superior, inferior and all other adjectives which end in IOR we use to. चेतो comparative degree में असीं हमेशा जेको आहे वो word than यूज़ कंदा आहियूं. जीअं हाणे हिते यूज़ करे तो prevention is better than cure, iron is more useful than copper. चेतो comparative degree में हमेशा असीं word than यूज़ कंदा आहियूं, बट जॾहिं वर्ड सीनियर, जूनियर, सुपीरियर, इंफीरियर या उहे वर्ड जेके IOR ते एंड थियनि पोइ असां उन्हनि वर्ड्स में छा यूज़ कंदा आहियूं, असां उन वर्ड्स में टू यूज़ कंदा आहियूं प्रेपोजिशन. कीअं चए सपोज़ ही इज़ सीनियर टू मी. हाणे हीउ ॾिसो तव्हां सीनियर यूज़ थियल आहे हिते IOR आहे, सीनियर जे लास्ट में त असां छा यूज़ कंदासीं प्रेपोजिशन हिते टू यूज़ थी वेंदो, ही इज़ सीनियर टू मी. पीटर इज़ इंफीरियर टू पॉल इन इंटेलिजेंस. माना देन जगह ते छा कंदासीं असां टू यूज़ कंदासीं. हिज मैरिज वॉज प्रियर टू हिज फादर्स डेथ. हाणे हिन में प्रियर जेको आहे उहो IOR ते एंड थिए थो त टू यूज़ कंदासीं. ही इज़ जूनियर डैश ऑल हिज कलीग्स. हाणे हिन में असां छा यूज़ कंदासीं, हिन में बि असां टू यूज़ कंदासीं छो जूनियर जेको एंड थिए थो उहो IOR ते एंड थिए थो. हाणे हिन खां पोइ असां वटि आहे एक्सरसाइज. एक्सरसाइज में चए थो फिल इन द ब्लैंक्स विद अप्रोप्रिएट डिग्रीज ऑफ एडजेक्टिव. हाणे असांखे डिग्रीज ऑफ एडजेक्टिव जेके आहिनि उहे यूज़ करणियूं आहिनि. साम्हूं वर्ड असांखे मिलियल हूंदो रहमान इज़ ब्रेव बट अफ़ज़ल इज़ डैश दैन ही. हाणे ॾिसो पहिरें चए थो पॉजिटिव सेंस में रहमान इज़ ब्रेव, ठीकु आहे, बट अफ़ज़ल इज़ डैश दैन ही. हाणे कंपेरिजन अची वई अफ़ज़ल ऐं हुनजे विच में असां छा यूज़ कंदासीं ब्रेव जी कंपेरेटिव डिग्री. ब्रेव जी कंपेरेटिव डिग्री असां पढ़ी आहे छा आहे ब्रेवर, तो ब्रेवर हिते पुट थींदो अफ़ज़ल इज़ ब्रेवर दैन ही. सेकेंड नंबर सेंटेंस आहे ही इज़ द डैश हैंडसम पर्सन that I have ever seen. हाणे ॾिसो हिन में द यूज़ थियल आहे, द जिते बि यूज़ थियल हुजे न डिग्रीज ऑफ एडजेक्टिव में पोइ असां मोस्ट लॻाईंदासीं. ठीकु आहे. या वरी तव्हां हिन में ॾिसो माना दैट आई हैव एवर सीन, ही इज़ द डैश हैंडसम पर्सन दैट आई हैव एवर सीन. माना ही तमामु ख़ूबसूरत माण्हू आहे, ज़िंदगी में मां हिन जेतिरो ख़ूबसूरत कोई ॾिठो ई न आहे. त माना छा थींदो वञी करे ही इज़ द मोस्ट हैंडसम पर्सन दैट आई हैव एवर सीन. उनखां पोइ थर्ड नंबर सेंटेंस आहे हार्स इज़ स्ट्रॉन्ग एनिमल बट एन एलिफेंट इज़ डैश दैन इट. हिते दैन में मिस्टेक आहे THAN ईंदो. ठीकु आहे. अ हार्स इज़ स्ट्रॉन्ग एनिमल
but an elephant is dash than it. हाणे हिते comparison elephant ऐं horse जे विच में त असां छा यूज़ कंदासीं strong जी comparative degree stronger यूज़ कंदासीं an elephant is stronger than it THAN. Number 4th sentence आहे असां वटि the lion is the dash ferocious of all the animals in the jungle. हाणे of all अची वियो माना असां छा यूज़ कंदासीं is the most ferocious of all the animals in the jungle. Superlative degree छो त of all the animals जी comparison है. उनखां पोइ 5th sentence आहे sugar is sweet but honey is dash than it. sugar चए थो sweet आहे but honey is dash than it. honey ऐं sugar जे विच में हाणे comparison अची वई पोइ असां छा यूज़ कंदासीं honey is sweeter than it. comparison comparative degree. Number 6 sentence आहे Maqbool's house is near the school but mine is dash than his. मक़बूल जो जेको घर आहे उहो वेझो आहे स्कूल खां बट मुंहिंजो जेको आहे घर उहो हुनजे घर खां बि वेझो आहे वधीक वेझो आहे त छा थींदो वञी कंपेरिजन अची वई हुनजे घर जे विच में मुंहिंजे घर जे विच में ऐं स्कूल जे विच में या हुनजे घर जे विच में त छा थी वई डिस्टेंस माना चए थो अञा माना वेझो आहे वधीक बट माइन इज़ नियरर देन हिज छो त कंपेरिजन अची वई. Number 7 sentence आहे Razia is a clever but Tehmina is dash than her. तो रज़िया जेकी आहे उहा क्लेवर आहे पर तेमीना जेको आहे उनखां उनजी कंपेरिजन में वधीक होशियारु आहे. तेमीना ऐं हुनजे विच में रज़िया जे विच में कंपेरिजन अची वई त असां छा यूज़ कंदासीं क्लेवर जी कंपेरेटिव डिग्री क्लेवरर. उनखां पोइ 8th सेंटेंस आहे तारिक इज़ द डैश बॉय इन द क्लास. तारिक इज़ द डैश बॉय इन द क्लास. हाणे हिन में ईअं यूज़ करे सघूं था तारिक इज़ द मोस्ट इंटेलिजेंट बॉय इन द क्लास पर साम्हूं मिलियल आहे स्मार्ट त यूज़ थींदो तारिक इज़ द स्मार्टेस्ट बॉय इन द क्लास. ठीकु आहे छो त कंपेरिजन पूरी क्लास जी आहे पूरी क्लास जे छोकिरनि मां तारिक जेको आहे उहो स्मार्टेस्ट बॉय आहे त माना सुपरलेटिव डिग्री थी वेंदी. Number 9 sentence आहे the horse is the dash of all the domestic animals. फर्स्ट जेको आहे असांखे मिलियल आहे वर्ड त ऑफ ऑल जी कंपेरिजन आहे माना असां छा यूज़ कंदासीं सुपरलेटिव डिग्री फर्स्टेस्ट. द हॉर्स इज़ द फर्स्टेस्ट ऑफ ऑल द डोमेस्टिक एनिमल्स. नंबर 10th ऐं लास्ट सेंटेंस आहे पिंक इज़ अ ब्राइट कलर बट रेड इज़ डैश देन इट. इहे शइ ईंदो हिते बि मिस्टेक आहे. पिंक इज़ अ ब्राइट कलर पिंक हिकिड़ो ब्राइट कलर आहे बट रेड इज़ डैश देन इट बट रेड इज़ ब्राइटर देन इट छो त कंपेरिजन आहे रेड ऐं पिंक जे विच में ऐं ब्राइट वर्ड यूज़ थियल आहे. सो पॉजिटिव सेंटेंस में असां कंपेरिजन में बि साॻियो यूज़ कंदासीं ब्राइटर त थींदो वञे पिंक इज़ अ ब्राइट कलर बट रेड इज़ ब्राइटर देन इट.